ये डोरी मंजूरी है तेरी, हैं? मंजूर है ना? इस कूड़ में रहेगा, कूड़ तो नहीं छोड़ेगा, छोड़ेगा कूड़, हैं? समर सिंह बावरी देख, अपने वचनां पर रहिए। सभी को जय बाबा की। सभी बिजेंद्र गुरु जी के इस चैनल को लाइक और सब्सक्राइब कीजिए ताकि आप गुरु जी की वीडियो और देख सकें। धन्यवाद। बोल मोरिया साहब, खदर साहब की बोल, चांदनी चौक मिट्टी के ढेर की। राम राम, राम राम, राम राम, राम राम, राम राम, राम राम। हाँ बाबा। अंकित है बाबा, बड़ मलिक तो अंकित है। और बाबा राजेंद्र है बाबा, ताजपुर तै यो छोटा चेला है आपका। और बाबा गोपाल भगत, गोपाल भगत अमित है बाबा। दुनिया रे। कित बैठे हो? बाबा नांगल है, नांगल गांव में बैठे हो। नांगल गांव। हाँ। नांगल भाई, मेरी बात सुने, दो तीन बताए। एक नांगल देवता वाली है। हाँ बाबा। एक नांगल है और भी। हाँ, कई एक नांगल और है। हाँ। कौन सी नांगल है? या कौन सी नांगल बोल रहे हैं? धीर धूप नांगल है जी। हैं? धीर धूप नांगल। धीर धूप नांगल बाबा। अच्छा, अच्छा। यो आड़े के बसंता? आड़े के बसंता हो? हाँ जी, हाँ। आड़े के गाँव। के गाँव, के नाम? के नाम है जी आप? विजेंद्र जी। आपका? हाँ जी। बाबा, जो घर का मालिक है, उसका नाम है बाबा विजेंद्र। अच्छा। और आपके पिताजी का? श्रीचंद। श्रीचंद इनके बाप का नाम है। बाबा जी। गुरु जी का कैसे मिले आपने? बस दुख के हांड रहे थे, भगवान मिल गए, म्हारा भाई निस्तारा हो जाओ। कैसे मुलाकात हुई थी आपकी? ये जी बताए थे, काम पर जाओ हमारी घराली। अच्छा। उसने खुद वो के नाम राजू है जी, राजू से उसने गुरु जी का वो दिया फोन नंबर। हाँ। उससे ये गुरु जी का और कोई वहाँ से निस्तारा हो जाएगा। जय हो। परमानिया। हाँ बाबा। फिर भगत भी आया होगा ना, माला में बूझा भी दी होगी। दी, दी, दी। हाँ, गुरु जी आए। आए थे? हाँ। माला में बूझा दी? हाँ। माला में पेटा भरा था? माला में पेटा भरा था तो? हाँ जी, भरा। चलो, बहुत सुंदर बात। देखो, मेरी बात सुनो, फिर भी काका है ना? हाँ। लुकार की बेड़ी, बुका की मेड़ी। हाँ। छुट्टी दे वो भगतां की। हाँ बाबा। गाम की छुट्टी नहीं देता। भगतां की दे बाबा। भगतां की क्यूकर दे है? भाई भगत दे, मेरी बात सुन ले, ये दुखिया है। हाँ। दुखिया है ना? हाँ। इब ये ढूंढते, ढूंढते, ढूंढते भगत ना मिल गया ही ना। हाँ। भगत ने ढूंढ रहे थे ये। हाँ। हाँ जी। भाई कोई म्हारा निस्तारा लगा। हाँ। जिब कोई बूझा ए नहीं देगा, कोई देवता नहीं दे, कोई पहलवान पहलवानी में नहीं छुट्टी देगा, तो फिर मिलेंगे क्यूकर? सही बात है। फिर उसका नाम क्यूकर हो? हैं? गलत नहीं फरमानी। हाँ, सच्चाई। ये बातचीत चल रही थी ताजपुर में, कोई पहलवान था, वो बोला, "भाई, तो हम गाम की छुट्टी दे दी।" भाई, उस तै न्यू कहो, गाम की छुट्टी नू नहीं दी, वे थे दुखिया। और दुखिया की माँ बावली है, जित मर्जी जा, जित छुट्टी मिलेगी उड़े तो जागा आदमी। क्या भाई, उड़े का पहलवान भगत सही है, बूझा सही मिली है, बूझा सही मिल गई, उनका निस्तारा हो गया। बाबा, ये वाला टिकड़ा तोड़ने भी तो हो जाए। हाँ, टिकड़ा तोड़ना। पर उन्हां नू समझाओ भाई, सुनो, पूरे गाम की कोई देवता छुट्टी नहीं देता, नू दे है। मैं भी कह दूं कई बार, देखो, आड़े की बात सुन ले, ये दुखिया थे। हाँ। इब इनका देवता नहीं काम करेगा तो उसने थोड़ी चुटकी तो भरूंगा। भरनी पड़ेगी बाबा। भरनी पड़ेगी ना चुटकी। हाँ। तो उस तै नू कहनी पड़ा कि भाई कोई भी आ जाओ भाई दंगल में। हाँ बाबा। इतने पहलवान का कोई दाव नहीं लागेगा, इतने पहलवान नहीं पड़ता है। नहीं पड़ता बाबा। नहीं पड़ता ना। ना। तो वो ये सेवादारा की बात आवे तो भगत अब देवता किसे के चुटकी भरेगा जिब वो खड़ा होगा। इब इनकी सोच नहीं काम कर रही है, कुछ थोड़ा बहुत हाथ पल्ला लगावेंगे, उन्हें मनावेंगे, उनका अच्छी भुंडी भी कहो, तुम भी कहो। हाँ, बाबा। कहो ना, हाँ। फिर उन्हें तो ना पकड़ते, तुमने ना पकड़ते भाई, तब तो देवता ने काम किया, देवता ने भी अच्छी भुंडी कहो, ठीक। भूमिया भी कहो, हाँ, हाँ। है ना, वो उनके बहम लिकाड़ो भाई, ठीक है ना? कोई सी बात ना, इब आया भाई, करो बात ही। हाँ, राम राम। हाँ, राम राम। हाँ भाई, बताओ, के नाम है? गिलास के अंदर। विजेंद्र नाम बाबा। अच्छा। नाम श्रीचंद बाप के नाम है। आज का बाप का नाम है श्रीचंद। हाँ, फिर श्रीचंद का बाप भी तो होगा। मोलड़ जी। मोलड़। मोलड़। भाई, मेरी बात सुनो, देखो, बात वो कहनी चाहिए पंचायत में, दोबारा फिर हाँ, कहनी बाबा, पड़ेगी। बिल्कुल कहनी चाहिए। कित्ते शुरू करूं, कित्ते ठाऊं, कित्ते धरूं, सुनो भाई, ये विजेंद्र नै मरे कई साल हो जाते। बूझी। सही है। हाँ जी, हाँ। देखो, तोल लो, फिर बोल लो। सही बात है। ठीक है ना? बिल्कुल। ये विजेंद्र ने भी कई साल हो जाते, नू कहा, परमात्मा जरिए बनावे। हाँ। जुकर थारा जरिए बनाया और मेरा जरिए बन, भाई रोला मत मचाइए। चुप हो जा रे। सुनो भाई, जरिए बना दिया। हाँ बाबा। इब जरिए क्या बात का बनाया? देखो, कई बारी रोटी पे रोटी धर के खा ले तो किसी का सुहान नहीं होती। नहीं होती। है ना? के कही मन्ने? सुहान नहीं। हाँ, रोटी पे रोटी धर के खा ले तो सुहान नहीं होती। और दूसरी बात, देखो, करण आले का भी भला हो, मैं किसी का नाम नहीं लूंगा। मारेगा ना तो अपना ही मारेगा, और बचाओगा भी तो अपना ही बचाओगा, किसी के सुहान नहीं होती है। हैं भाई, फिर मेरी बात सुन ले, तगड़ा ही आदमी था जो इतने जी मार गया, बताइए। अरे। गलत है कि सही? हैं? मरे? मर गए बाबा, मर गए। 5-7 लाख का नुकसान हो गया। ये क्या है? 5-7 लाख का नुकसान हो गया बाबा। देखो, बचाण आला, मारण आले तै तो बचाण आला बात। बात हो। अरे न्यू सोचो, जिनावर मर गए, पर आदमी तो ठीक सै। हाँ बाबा। नहीं तो गुंडी तो फेर दी थी, गुंडी फेर दी थी। फिर मेरी बात सुनो, फिर वही बात आवे ताजपुर आला की तरियां। हाँ। देखो, कई बारी लुगाइयां में लुगाई खेलती सुथरी लागे। ठीक है। और मर्दां में मर्द खेलता सुथरा लागे। मैं फिर भी हाथ जोड़ी करूं पंचायत का आगे भी और समाज का आगे भी, ऐसा काम मत करो जो आगे इन्हें सहज ना हो जा। क्यों? देख, मैं चौथी पीढ़ी का हूँ, हूँ तो छोटा सा पितर, पर काम और मेरी बूझा सुन सुन के लोग बाग आ जा है कि भाई वो फलाने गांव का भगत बढ़िया बूझा दे। हाँ। भगत नहीं देता बूझा, बूझा तो मैं दूँ। आप दो बाबा। है ना? बिल्कुल। देखो, एक बेटी थी यार, बेटी ने तो ये बतावेंगे भाई कौन सी बेटी थी। उसमें भी माई खिला दी, के खिलाया, मन्ने नहीं हुई। और फिर एक महल में दो तलवार नहीं होती है, ना समा। ना पूरा समा। है ना? अरे बहनचो, अरे! बोल खदर साहब की, बोल पीपली खेड़ी, बोल पुराण खेड़ी, बोल चुगान मदान मसाणी माता दूतनी की। फिर बोलो राम राम। हाँ, फिर बोलो राम राम। हाँ, फिर बोलो राम राम। सुनो। हाँ। कित बैठे हो? नांगल है बाबा, नांगल। नांगल। नांगल ठकरान। ना जी, धीर धूप नांगल है जी। धीर धूप नांगल बाबा। सिंधु बोर्ड के थोड़ा आगे। अच्छा, अच्छा, ठीक है भाई छोरे। हैं? ठीक है ना? मुंह तो बोल ना भाई। ठीक है, ठीक। ठीक है ना? आ लिया भाई तेरा? आ लिया। घर आ लिया ना? आ लिया भाई। कोई ना, और भी ला दूंगा। सुनो भाई, देखो बात वो कहनी चाहिए, पंचायत में तुम्हारे फिर कहनी पड़ जाए। हाँ बाबा। एक भगत आया, करनी करके ने खुद ही करनी। कौन सा था भाई वो? भगत आया था कोई। देखो जी, ऐसा है। कोई भगत आया, कोई करनी करी उसने। करी भाई। आया था। आया था जी, आया। आया था। देखो, मेरे आगे, दाई का आगे, भगत का आगे और डॉक्टर का आगे मत ना लाको। आया था जी, आया। हाँ ना, करियो ना, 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 ठीक से। ये पुजारी करवाई थी के? बता भाई, पुजारी करवाई थी, बता। पुजारी ना करवाई। फिर कौन से भगत ने, थारे में रहना हूँ भाई, कौन से भगत ने करवाई थी? याद करो, कौन से भगत ने पुजारी के घर आला ने भगत ने करवा दी? कोई घर का था, बाहर का था, कोई था, कौन था, जिन्हें पुजारी करवाई? अरे 10 साल पहला, 5 साल पहला, 2 साल पहला। किसने करवाई थी पुजारी? करवाई थी ना करवाई, नो तो। हाँ ना का जवाब दे दो ना, तो कोई ऐसी बात ना। ना याद तो ना, जो बस यह है उसको। सुनो भाई, यो आदमी नू कहे, मने पुजारी नहीं करी। हाँ, कहे बाबा। परिवार ने पुजारी करा के दी, उस टाइम पे तो ये भी थे सामने। तू कर बात कर दे। तेरे परिवार में पुजारी नहीं। देखो जी, इसी करी थी, एकदम उसमें शामिल करके। अच्छा। महीना दो महीना होया होगा भी है। ना भाई, कई साल हो गए, कई साल हो गए। एक तो शामिल हो गए जी, कई साल। कई साल हो गए। कई साल ना शामिल। 10-12 साल हो गए। देखो, नू क्या करे, बैठना भाइया और चालना राइया का, है ना? हो क्यों ना दे? कई बार ऐसा हो जाए, भाई भाइया की नहीं हो, है? घर में भगत भी है, परिवार में भगत रहे। फिर यो सेवा किसने दी थी? घर क्यां ने दी थी, बाहर क्यां ने दी थी? सेवा किसने दी? बाहर के दी। आई भाई। हाँ, बाहर का भी तो होगा किते का, कोई गांव का है। गांव। पंडित है। हैं? पंडित। पंडित है। और सुन भाई, देखो, पंडित ने मने के कही, करनी करके मत ना खो। वो पंडित ने तो भतेरी अच्छी करनी करी, करी ना? फिर नाटक क्यों था ये? नाटक तो आप रहे हो भाई। वो बेटी में के खिलाई भाई, माई खिलाई थी, के खिलाया था, लौंग पतासा दे रखा। दे रखा। कौन है, बहू है, बेटी है? घरवाली है जी। लौंग पतासा दे रखा। सुनो भाई, बात वो कहनी चाहिए पंचायत में, फिर दोबारा कहनी पड़ जा। सही बात। बूझा मैं फिर कहूँ मैं, ते सुनो, नांगला नहीं हो। नांगल। जिस भगत का, जिस देवता का पूजा नहीं आओगी तो के महफिल में बैठेगा और के समाज में बैठेगा और के पंचायत में बैठेगा? देखो, चूल्हे पीछे की भगताई नहीं होती। सुनो मेरी बात, मेरी सुन ले भाई, चूल्हे पीछे की भगताऊ नहीं होती। मेरे उम्र में और चौथी पीढ़ी का मैं हूँ। हाँ। मने चूल्हे पीछे की भगताऊ नहीं करी कि चार आदमी में मैं बूझा दूं, 50 में, 100 में, हजारां में बूझा, मेरी कोई बूझा नहीं फेल कर सकता। सुनो भाई, मैं क्यों कह दूं कि अगला के भी तो चुटकी लागे कि भाई, हमारे गांव में आकर सेवादार नू कह रहा है कि छुट्टी दे रहा है, तो उन सेवादार नू नहीं शर्म आती कि भाई, घर का काम करो, घर का जोगी जोगना और बाहर का जोगी सिद्ध, हाँ, सही बात। क्यूकर बन जा? हैं? गलत कही? सुनो भाई, इब इनके सेवादार नहीं है, ये बेचारे रोमते हांडे थे, थे ना सेवादार? सेवादार भी है, पितर भी है, माई भी है, प्रेत भी है, और खूंबी खा प्रेत है, और सेवादार भी खूंबी खा। नू कह दी तो नू होगा, तो नू है हो यार। हो यार। बुझे? होया भाई। फिर उसका चुटकी नहीं भरे, वही पे सेवादार के। इब कित पर सो गया? इब कित पर सो गया? तो मैं उसका चुटकी भरूं भाई, मैं उसका चुटकी नू भरूं, हर की बेड़ी और गुग्गा की बेड़ी, कोई सा भी भगत और सेवादार आ जाइए, जाओ टक्कर पे। गलत कही है? ठीक है बाबा। फिर वो सेवादार बढ़िया था, नू कह दी ना कि रात ने बात अड़ नू बनेगी, वो ये बात बनेगी। एक के बालक नहीं होया करते, बालक नहीं होया करते, नू बोला भाई जा ना, तेरे जिसा 360 हांडा है। उस भगत ने इसी करनी करके दिखाई, पांच छोरे हुए, पांच छोरे हुए। नू भी नू है। गलत हो तो बता दिए मुझे। सही बात। ठीक, अब फिर करनी करके क्यों खो रहे हैं? अगले का तो सब कुछ बर्बाद हो गया और सेवादार दूसरे घर में दुख रहा है। के करनी करी भाई? नहीं मानता ना मैं, नहीं मानू भाई। क्यों? अगली का नाश हो गया, अगला का। दो पैसा का रोजगार खत्म हो जाए तो भूखे मरेंगे ये बालक, हैं? फिर सेवादार ने पितर ने लठ लेके बैठ जाना चाहिए, हैं? तो भाई है बाबा। क्यूकर खून के छिट्टे आ जाए घर में? आए थे। क्यूकर राजा खुल के जीते? आए थे भाई। करो बात ही माया भाई में। धैट बहनचो। बोलो राम राम। हाँ, सुनो भाई। भगत का काम के है? आराम का। और भगत एक के लाग गया तो सबके लाग गया। लाग गया ना? एक परिवार में एक भगत लाग गया तो सबका काम करेगा भाई। वो छिद्दा नहीं करे, उनका बाछ और खेच भूंडी हो। हैं? किसी के पास निकल जाना खेच। खेच। तो भाई रात बिरात ने कुछ बालकां में हो जा तो माता धुधनी आके बता दे कि यो काम हो गया, यो काम हो गया। एक बारी देखो, नू कह्या करै, आया जीभ जाणिए, दूध पानी छाणिए। मेरे लेके तो भूतनी कूदै है। ठीक है ना? ठीक है। देखो, इलाज करूंगा तो पक्का करूंगा, हाँ, नहीं तो मैं नू कह दूंगा, भाई, मेरे तो बस की कोन्या। समझ गए बाबा। ठीक है ना? बात को फिर वही कहूँ, देखो, बात चूल्हे पीछे की बकताऊ मत करो, चूल्हे पीछे की बकताऊ मत करो। फेर कहूँ मैं, अपने सेवादारां ने मनाओ, अपने पितरां ने मनाओ। ये समाज दुखी होती हांडै है आज। क्यों? जिसके मर जा बादशाह, उसके रुलते फिरै वजीर। है ना? था इनका। एक का था कति? नहीं होता, बता दे भाई। था ना एक का? हैं? आज कित के पड़ सोगे? आज कित पड़ सोगे? करो बात, जो मैंने कही है, वो काम करो। ठीक है। करो माता धुधनी ने। कौन सी देवी है? कह दिया करे के है धूतनी। है माई, कह्या करे के सै। के नू कहिए, कह माता धूतनी कह दिया करे। कह दिया करे तो कोई सै के है। के गोत था माई तेरा? गोत के था तेरा? अपना जैकारे बोल सीधी होके। देख माई, हम किसे समाज में बेटी ने नहीं बिठाते, बुझ कर है या गलत है जी, हम नहीं बिठाते, पर जैकारे बोलेगी तो माई मानेगी, नहीं तो सुहान न कालखा। अपने जैकारे बोल, जो हमने बेरा लागे के माता धूतनी है। हम समाज में किसे बाहण बेटी ने नहीं बिठा के राजी है, पर माई का नाम लिया तो माई तो भाई उसके नाम तै तो गाम बस रहा है, गाम बस रहा है। पर माई तू होगी ना तो अपने जैकारे बोल, अपने जैकारे बोल, ठीक है ना? और अच्छे आसन में होगा जो तने पूजे भी। गलत नहीं कही भाई? हैं? के कह माई, नू ने के बात कर, पंचायत में बात करने के है, बता, मेरे तै बता। बहुत बढ़िया माई, सुन, तू है तो, या बेटी तो नुगरी है, तू तो सुगरी है, हैं? भाई गलत है, तू तो देश पूछे तने, या बेटी तो नुगरी है, तू तो सुगरी है, कैसे बोल रही है? माई, सुन, मैं 7 साल का कूदन लग गया था तेरे नाम पर। मैं माई का ही पुजारी हूँ, पर दही के बला में कुपास खा रही है, दही के बला में कुपास खा रही है। जो तेरे छोटे और भी, वो भी मर गए। ए सत्यानाशण, पूरा रेवड़ का रेवड़ मर गया। क्यों मरे भाई? क्यों मरे? भाई गलत कही हो तो बता दिए, सुनो भाई। बुरी कह रहा हो तो बता दिए, तब ना बुरी लाग जाएगी मेरी बात। क्यों मरे भाई? किसने बांधी? कौन खेंचे? किसने बांधी? नू तो बता। तू ही बंध जा माई। तन्ने भी कोई बांध देगा। देश की तू चिंता, तू कंता, तन्ने कोई बांध देगा। फिर कौन करे? नहीं, नहीं, फिर तू ठाडी है, तू तो ठाडी बन गई। फिर ठाडी तो तेरे ठाडे आले तो काम करे ना, ठाडे आले काम ना करे माई। ए माई, तू पाथरी आली है। मन्ने तो लागती ना, माफ करिए, मन्ने तो पाथरी आली लागती ना। तन्ने कही एक मैं वा हूँ, और तू पाथरी आली है तो तन्ने कौन बांध दे? तू देश ना बांध। नहीं, सुन, कितनी उम्र है भाई इसकी? और ही ना, 55 लगा ले, लगा ले। सुन, तेरे घर में आई ना, बूझा तो मैं नुए दे दूंगा। तेरे घर में आई जिब तई दुखी सही। ठीक सै, काया तो दुखी है वो नहीं, बेटे पोते सब चीज है मुझे, पर काया तो दुखी। तुमने भेद नहीं पाया, भेद ना पाया। सै दुखी के ना? गलत हो तो बता दिए बूझा, बूझा तो मेरे भाई नाड़ा लागना दिया तुमने। दड़ दड़, माड़ा भी पेटा भर के जा रहा है। ठीक है, मेरे 24 घंटे देवता शीश पर है। माता, बूझा तो मैं आता भी दूंगा और जाता भी दूंगा। हैं? ये माई रानी है यार, वो भी बूझा दूंगा, इसके साथ की बीती जा। अभी देख, कूद के पेटा भरेगा। वैसे भी बता दूंगा मैं। फिर बोलो बदशाह, फिर बोलो खदर साहब। बल पीपली खेड़, बल चुगान मैदान बचानी माता दूतल की, फिर बोलो राम राम। राम राम। सुनो भाई, बेटी बिठाई तुमने, नू कहा आया जिब जानिए, दूध पानी छानिए। हाँ। फिर माता दूतनी आ जाती तो ये रोग धोग, फिर तो मैं तो इनका काले हाथ मसल दो। गलत कही? हैं? जी माई आ गई, नू कहा घर नाड़ हाल गई तो घर हाल गया। अरे ये देख, घर हाल रहा है। ठीक है, भगवान ने मौज दे दी, पर बरकत क्यों ना है? गलत कही भाई? हैं? भगवान ने मुंह दिया ना तो चुग्गा भी दिया, देगा ना? देगा बाबा। फिर दूसरी बात यो ले, बड़ा छोरा कितने साल का हो गया? याद होनी चाहिए भाई, बूझा ले। कै साल का? कौन सा बंदा भाई? कै साल का? तो कितने नहीं मेरा, कै साल का? 40-42 साल हो गए। सुनो भाई, पेट में था जो छोरा, उस टाइम परेशानी बन गई इनके घर में, इस बेटी का ही। मेरे आगे बेटी को बाण पे और सका, कोई सी बात ना, मैं पितर नहीं, भिखारी बनी थी, बनी थी। हाँ, यो परेशानी बन गई, परेशानी बन गई तो गांठ बन गई। सिर मार दिया करे कई बारी बालक, के भाई सिर मार दी, गांठ बनी। वो गांठ आज तक है, तीन गांठ है, जकड़ राखी है बेटी, बुझे? सही जी। सही है, पूछे जी। हैं? के? बोल सको हो, हाँ, ना। मुंह तो बोलो भाई। गांठ बताओ। देखो, फिर कहूं मैं, सोचो फिर बोलो। छाती में गांठ पूरी जकड़ राखी है। बेटी ते उठा नहीं जाता, बैठा नहीं जाता, और रात ने बेचैनी लाग जा, भाई माई की वो लगावा है जी। मत माई कहीं ना। लगा आपका, आप बेचने लायक तो ये आपको किसी का ना, आप बताओगे हाँ या ना? लग गया जी, कह दिया। फिर के मैं झूठ बोल रहा हूँ? ना बाबा। हैं? ना। फिर माई आ गई तो माई का के छोरा ने रोक दो। सही बात है। हैं? हाँ, माई आ गई तो फिर माई ने नू बूझो ना, खा जा अर बिल में बड़ जा। माई ये कोई ना री बाबा। जिब जिनावर आवत है ना, तो नू कह देता है, एक माई का है, संभालिए कारोबार। करा था ना भाई? अरे मुंह तो बोल भाई छोरे, ना तो कती नहीं बूझा दूंगा। ना जी, ना। हैं? फिर कित गई माई, कित गई माई? हट के बुझा रही है ना, मारा तो हट के बुझा रही है भाई, बोलो। आ रही है ना? फिर एक भगतनी है, भगतनी धोरे चला गया, छोटा जा जिब भी, बड़ा जा जिब भी, है ना? भगतनी तो भगतनी है भाई। सही बात। आजकल तो मेरी बात सुन ले, भगता तो ऊंची भगतनी हो रही है। क्यों बांधी बंदर खोली खुल रही है उनकी, गलत है। सेवादार ने कौन बुझा, तो माई की चल रही है। क्यों? आज तो लुगाइयां की भगता हो रही है, लुगाइयां की भगता हो रही है आज तो, मर्दा की तो भगता रह रही ना। हाँ, यो कारोबार का कुछ, घर परिवार का कुछ कार्य करवाया था कि नहीं करवाया था, उनका आराम भी होगा। बताइए भाई, करो बात ही माया। फिर बोलो चुगान मैदान में जानी माता रूपणी की। फिर बोलो राम राम। राम राम। सुनो, के कही थी फरमाने? के कही थी? क्या पे छोड़ के गया था? के भगतनी धोरे गए थे? गए थे बाबा, ये हाँ रहे हैं, गए थे। एक और भगतनी धोरे जा रहे हैं। उड़े तो पर्चा लाग गया कि ना, मन्ने तन्नू कही ना, ना कर दी। सुने, इन्हें तन्नू कही है, उड़े तो मेरा पर्चा ना लाग गया, माड़े ना सुनू था। के फटकड़ी दई थी, उड़े तो पर्चा लाग रहा होगा थोड़ा बहुत। लग गया दूसरी जगह था। देखो जी, कुछ भगवान ने सुन रखी है भाई, चांदना दिखा दे, और इसलिए गए थे। दो लड़की है इसके पास, लड़के के लिए गए थे जी। सुनो भाई, एक मिनट में तो तलवार लगेगी नहीं। हाँ, मैं तो रोक दो, उठा लूंगा अपना, पहले छोरा हो जाएगा। हैं? जय हो, जय जयकार हो। अरे तो रोक दो, टूट जाएगा। हाँ। और तो अपना पहले छोरे ले लेगा। जय हो, जय। और रोग में के छोरे होया करे? हैं? सुने, कित ब्याह रखा है छोरा, नू बता दी। सुल्तानपुरी। सुल्तानपुरी। के नाम है बेटी का? एक बेटी के लिए चीज आ रही सुल्तानपुरी, दे जा। रात ने दिखा है। दिखा भाई। सच बोले सचवादी, झूठ बोले मैं पापी जाऊं। दिखा कुछ? देख ले। कुछ भी। कुछ भी दिखा है। के कही है? हाँ, दिखा बाबा। गलत कही? बेटा की बेटा। नू कह रहा है, मेरी बात सुन ले। देखो, उस बिचारी ने, के नाम था भाई भगतनी का? देखो, मैं नाम भी नहीं, मने के नाम ते लेना भाई। हाँ बाबा। किसी की राख की लग जाए, किसी के लाख की लाग जाए। गलत कही? हाँ। और फिर न कदे निशाना हो जाए, नाम तो हो जाए उसका, काम हो जाए मेरा। हाँ। यो नहीं करन दूंगा ना, मैं भेंट लूं, मैं तो के तुम्हारे स्वाद पर, के तुम्हारे बाप पर। अरे तो रोग उठ जाएगा ना, पर्चा जिब जानी है, नु कहा जिब जानी है, दूध पानी छानी है। कितनी चुंदड़ी उड़ा ले, कितनी चुंदड़ी उड़ा ले, माता दूधरी तो कालखा बन रही है ना, ठीक है, थान बन रहे हैं ना, हाँ। अपनी बहू ने बचा लो, ठीक है, परेशानी बन रही, रोग दो घड़ा रहा, रात ने आवाज भी आवे है, तेरे में को, मेरे में को, बूझ लो भाई। हाँ। हाँ। हैं? फिर कित गई थारे सेवादार, कित गई थारी माता दूधनी? हैं? कित गई भाई? नू ना होने दो के भाई, काम करगा कोई और, और खा जा कोई और। ठीक है? अरे लाडू दे का हाथ में रख। हाँ। दोनों हाथां में। देखो भगत जी, दुखिया। दुखिया तो जागा भाई। एक डॉक्टर के नहीं जाते, दूसरे के जाना पड़ेगा। और कोई भला हो जाएगा, अरे कितने बनाना, मतलब, उससे के गुण गाओगा। सुने, सुन, सुन। जाएगा, तू सीधा सा ही। सुन भाई, मेरी बात सुन। क्या नाम है भाई का अपने? राकेश परमानिया का। राकेश परमानिया का, सुन ले। प्रमाणे भी मैंने बहुत पर्चे लगाए, सुन ले। जिब किसे धोरे चले गए, उसने कुछ राह ना बताया, तो के बुझा है? हैं? सुन, बेटी ने तो सिराणे खड़ी एक बीरबानी दिखा, चीस मारा है, ये भगवान ने दिन चढ़ा दिए तो अच्छी बात है। बुझ ले। हाँ जी भाई, यो, हमने बुझ ले। बुझियो भाई। ये हाल कुछ तो कह दिया करो यार। है बेटा नू। इसता कह ना, तू उसता कह ला। पैर पे लगा दी। लगा कर दी ना, फिर के ठा नहीं भाई, उसने के रोग ठा लिया? इब भी लग गए। इब भी लग गए। सुन, के रोग ठा लिया? हैं? सुनो भाई, पर्चे की दुनिया है। सै ना पर्चे की दुनिया। है जी। काख में छोरे को ना, छोरे ना बांट रही वहाँ। या ऊतनी और दूतनी और चूल्हे मूत भी जा है। या बांट, छोरे दिया है बांट। छोरे दिया है बांट, पर इसने शुद्ध बुद्धि तो कर लो। बस आप पे करोगे गुरु जी, हम तो आपके दौर पहुंच गए, हैं? और हमने बड़ा चाहिए। कौन सी थी भाई वो भगतनी? बाबा, कौन सी थी ये बताओ, कौन सी भगतनी थी? नाम बता दो। भाई, दे, हाँ, अपनी जगह भगताऊं कर रही है, बढ़िया कर रही है। वो भी अपनी जगह। हम किसी के नाम मिथ्या नहीं करते। सही बात। पर रोला है आराम का, गलत है। खा का भाग जा, मार का सो जा उस बरकत आदमी को, ठीक है ना? हाँ, देख, जाते जाते महीना हो गया होगा, 2 महीने हो गए, 6 महीने मन्ना नहीं गया, पर रोग तो नहीं है। ले कौन सी सुखी है? सुखी हो तो मन्ने बता, ठीक है? दूसरी बात, यो लौंग पतासा तो इसते भी दे रखा है। याद कर। खत में आया था ना। हाँ। तो इस गांव का एक पंडित भगत है। उन्हें दिया था। उसने के है, वो भभूत पढ़कर उसमें वो दिया है काली मिर्च। अब उसमें अपने देवता खिलाया कर वो। अब मेरा कोई वो नहीं बना था। इसमें पहला ही जब कुछ भी आओ ना, के नहीं, हम नहीं कह सकते। उसकी छोड़ दे। देखो साहब, फिर मेरा रोग उसके जरिए से काट गया। बहुत बढ़िया। देखो जो बात है, मेरे में नहीं खेलता कुछ। उसके देवता इसमें खेलते, उसको ऊपर काट गया। अब हम ये नहीं कहते जो माई है कुछ राम समारे काम किसे के मैं के। हाँ। तू बचा दिया ना, उसने मतलब तो पहले पितर ने भी या बुझा दी और मैं भी दे रहा हूँ। वाह, वाह, वाह। बच गया ना? हाँ जी, बच गया। पर बच गया तो वो बहादुरी है, वो बहादुरी है। गलत कही जी, बचाए दिया। और तो बहादुरी तो वो है, हाँ। मैं तो उसकी कुकर नाम मिथ्या कर दूंगा। हैं? और जो करते करते भी लाडू बंटवाना आ गया, और उसका फिर भी आराम कोनी, फिर मैं तो उसकी बहादुरी कोनी, उसकी तो नाम मिथ्या है। वही है बाबा, जो हैं? करते करते ना आराम पैदा होता है, होगी ना मिथ्या था। सुन भाई, नु कह अपनी मूछ दूसरे के हाथ में मत दो। आज तो यो भगत कर जाएगा भला, भीखा सेवादार उठी घर के दारे तो भला हो जाएगा, हो गया। अब फिर काल नहीं हो मर गया, फिर किस धोरे जाओगे? गलत कही? तो वो भी राह पे करके जाओगे गुरु जी। हाँ, तो राह करके तो बिठा छोरे ने, कुर्सी पांच बार हाल है। बोलो स्वर्ण सिंह बावरी महाराज की। बोलो मुरथल धाम की। राम बोलेगा, मत्था टेकेगा। राम बोल। आगे के पीछे? राम आगे के पीछे? राम आगे के पीछे? हैं? जोर तक ना बोलता, बांध रखा। बाबा, जोर से बोल। इसमें कोई वो नहीं। जोर से बोल राम। बोल राम। बोल राम। कौन सा है, क्या नाम तेरा? हैं? जोर से बोल। समर सिंह बावरी। जय हो समर सिंह बावरी महाराज की जय। जय हो। बाबा, तू आया म्हारा घर बण्या, खुशी होया परिवार। एक बार अपने आश्रम में खेल के दिखा दे, मन्ने नु बेरा रोग भी है। हाँ। देखो, रोग साफ होगा ना, अड़दाडंगा साफ होगा ना, हाँ। जिब जागन बात। बोल बली शाह की, बोल खदर साहब, बोल पीपली खेड़े, बोल कुराड़ के, बोल चुगान मदान मशाली माता दुर्गणी की। फिर बोलो राम राम। राम राम। हाँ, फिर बोलो राम राम। आया भाई कोई? हाँ बाबा, झलकता ही सुस्कारी भी लागी है, राम भी बोल रहा है। कितनी देर कूड़े में बैठ जाएगा तू? ना, घणी देर कोई ना बैठा। हैं? कोई ना बैठा। देखो, अड़ंगा साफ करो, सुथरा काम होया। बहुत बढ़िया। ठीक है ना? ठीक। अड़ंगा साफ होगा, चीज गिण लो भाई, और कुछ बूझनी हो तो और बूझ लो। ठीक है? ठीक है। अच्छा, दूसरी बात। हाँ बाबा। देखो, भगत आया, आके और शमशान घाट में उतारा चला गया। सारी सोच ठप है, कोई नहीं है। सोच होती तो मेरे धोरै बूझा नहीं आती। गलत कही? हाँ, सही बात। देखो, बचना था धरती अंबर आसमान बंध जाना। सही बात है। सोच तो इनके परिवार में है, छोरा गलत है। बूझ ले गलत तो। सही जी, सही। गलत तो नहीं बताई? हाँ, ठीक है बाबा, सही। फिर देखो, मैं किसी की नहीं रही। ना बाबा। आड़े भी सोच आ जाएगी, कोई सी बात ना। जय हो, देखो, जय हो गुरु जी की। आड़े भी लाऊंगा सोच। जय हो गुरु जी की। ठीक है। उड़े भी उनका भी काम चलता रहे, आड़े इनका भी काम चलता रहे। ठीक है ना? पर मैं किसी की नहीं रही। ठीक है? देखो, कहण नै नू भी कही थी कदे कि भाई, ऊपर नहीं होंगे, ऊपर नहीं होंगे, नीचे रहेंगे, ऊपर कर जाऊंगा जब। जय हो, जय हो गुरु जी की जय हो। ठीक है? ठीक है बाबा। फिर कोई छोटा और जिनावर मर गया था, वो कद का है? मरा था, कोई जिनावर छोटा। हाँ जी, मरा। मरा था। कितनी साल की बात? कै साल पहले मरा है? साल, 6 महीने, 2 साल, 1.5 साल। और उससे ज्यादा। तो ये इसी भी फिलहाल कई मरे हैं। ना, ना, इनकी छोड़ दो। अच्छा जी। मैंने तो कई साल पहले की बताई। ना जी, पहला भी हो रहे हैं नुकसान। ठीक है। अरे पहला भी नुकसान हो रहे हैं, मर रहे पहला। सुनो बस। आड़े तो अपनी है। हाँ। सूरी ब्याती ब्याती मर गई। हाँ जी। सूरी ब्याती ब्याती मर गई। आदमी आया सत्यानाश करने। और भेद भी लाग गया, परछाई भी पड़ गई कि कोई आया है, पर आदमी उठण नहीं दिया, सिर का सिर बांध दिया। बूझिए भाई। वही थी। हाँ जी। वही बात। ठीक है, फिर यो आग कद लाग गई थी भाई? 2-3 साल हो गए, है ना? या भी लगाई गई। गोदाम पे आग लगी। या भी लगाई गई। ठीक सै। फिर कोई गाड़ी घोड़ा था, रिक्शा था लोहे का, ये तो तुम वाहन कह दो, हैं? हाँ जी, लिया था जी, टेम्पू भी लिया था। लिया था, गलत नहीं कही। हाँ जी। फिर वो देख खोटे कित लाग गए। छोरा पैसे लेके चाल पड़ा, यो छोरा पैसे लेके चाल पड़ा, और आपे आप में उल्टे पैर हटे। कोई काम करने जा था, बूझिए भाई। हाँ भाई। पीछे लेके चाल पड़ा। कोई मन्नू होया, उल्टा चाल करा। किस बारे में? भगत जी, सब कुछ हो रहा गुरु जी हमारी गैल है। हैं? हम तो घणे दिन तक परेशान हैं। ये सब कुछ हो रहा है। ये भी इसका राह लगाओ बस। सुनो भाई, ये महीने एक अपने मुंह से कह दिन का राह लगाओ। हाँ बाबा। ठीक है ना? इसा एक तो मरघट की कालखा। अच्छा बाबा। भेजी और एक यो बालक के रूप में दिखा इनका प्रेत। ये नू सोच रहे, सुन ले, प्रेत तो इन्हें धोक, किसे ने धोक लिया, किसे ने ना धोक। एक बात गुरु जी, बूझ लूं। प्रेत जो एक तो बाद में बूझिए। अच्छा जी, ठीक। तो हो गया बाबा। ठीक है, मैं बता के जाऊंगा इसकी बात। मैं किसी की नाम मिथ्या नहीं करता। बात ना बढ़ाया करूं, गिराया नहीं करूं। ठीक। सुनो। तो हो गया। यो छोरा मर रहा है, इनका हड लागता कुणसा। अच्छा, जहाँ मर रहा है। ठीक। एक तो एक बेसी मर जाता है, एक ना जी हो गया कई साल। कई साल। सुन ले मेरी बात। क्यों? देखो, नास की टाटी आ रही है। यो नंगा उघाड़ा भी दिख जा है बहू बेटियां। बूझो बहू बेटियां तो बोल सके है भाई। दिखे है। हाँ बेटा, सपने में दिखा है। हाँ, दिखे है। ठीक है। यो जिन बना के भेज रखा है के घर में आटू पाट हो जा, घर में एकदम कलेश हो जा, और एक के पर इसा काम बिठा रखा कि वो दारू, दारू। यो प्रेत है। घर का था इनका, घर का भेदी लंका ढावे, यो प्रेत तो इनके घर का है। यो संकार रखा है। यो इन्होंने कोई ना, एक बात बोलूं, यो प्रेत के बारे में बोले था, बुझिए इस तरह। क्या बात? होता जी, एक तो प्रेत महाराज जी, वो बड़े बड़े आते हैं जी, सेवादार बाबा कहते हैं, उसने सूर चरा रखे आदमी थे। हाँ। और उसने पूज रहा हम भी आज। ठीक है जी, कि वो है या और यो हम कहें। पर एक तरह जब घर का कह दिया, घर का है तो खुद फिर यो सुन ले भाई, इनके घर में एक सबर सिंह बावरी, दो सेवादार, हाँ, दो पितर, माता दूतनी सबकी, काली सबकी, और चुगानंद सबकी। ठीक है, और एक यो इनका दादाजी, जो मुर्गा कर है, किसका कर है, बताइए। मुर्गा जी, चुगानी बाबा कर है। मैंने चुगानी पीर बताई। बताई। ठीक से, सोच भी गिनवा दी। अब दूसरी बात यो, एक यो बालक के रूप में हो गया, और एक है मरघट की कालखा, ठीक है, और एक यो छोरा मर रहा, एक यो देवता, इन्हें सब हटा दिए थे भाई, देवता बंद कर दिए थे। क्यों? पर्चे ने पर्चा, खांडे ने चीत है। जी पर्चा ना लगाओगे तो क्या करेंगे? जी मैं तो कहूँ मैं हर की पेड़ी और बुका की पेड़ी। अब बाबा ये क्या? कोई सा ही भगता जी तक करता। ठीक है। ना जी। अब ये तीन हो गए फिर, और एक यार जो सो जो कर रखी है। तीन पुत्र हो गए। अब एक तो यो जो एक है मरघट की कालखा। मरघट की कालखा, अरे एक यो जो बालक के रूप में दिखे। अरे एक यो, मेरी बात सुन ले ना, सोच हटा दी, दोगणा पुंज बंद कर दिया, किसी ने नया देवता धोक ली। सोच में तो नई बहू आओगी तो सबकी भाभी कुहावेगी। और सबकी बहू कुहावेगी। ठीक है ना? अच्छा, फिर एक या परछाई। देवता बेग तो हम भी बेग की पाते छोटे ना, चले गए थे। बस, नया देवता है। अच्छा जी, फिर ना हमारी और ताल पे तावड़े, फिर मैं अपने आप आया। गलत नहीं कही आई। हाँ, ठीक है। वो जा मेरी बात सुन, मेरे जी। गुरु जी को उसकी बात होती, अपने नहीं मानने थे मुझसे। सुनो भाई। अब चले गए थे। कौन पावगा क्यों कर भाई तू? तू 1.5 बजे आ रहा ना? हाँ, बाबा। अब दो आदमी तेरे तो फालतू खाओगे तो कौन पावगा? सही बात। कौन पावगा ना? बिल्कुल बाबा। तो कौन पावगी? हो गया ना? हाँ, या बीरबानी की परछाई दिख रही है। चार चीज है ना। देखो जी गुरु जी, कुछ भी हो, इसे काट दो, जो भी कुछ है। समझाओ भाई, पहले मेरी बात सुनो। देखो दुनिया किस किस ने ठाओ। और दूसरी बात, जोत बत्ती बंद करी जाएगी, ठीक है, लोटे की सेवा चलेगी, ठीक है। और इन्हें समझाओ, फिर मैं तब बात करूँ। ठीक है बाबा। आगे अगर हम पीछे है, अगर ये डोरी मंजूरी है तेरी, हैं? मंजूर है ना? इस कूड़ में रहेगा, कूड़ तो नहीं छोड़ेगा, छोड़ेगा कूड़, हैं? सबर सिंह बावरी देख, अपने बचना पर रहिए, या डोरी मंजूर करिए, या डोरी घेर दी मने, ठीक है? अरे डोरी मंजूरी करिए, अरे बालक का साथ दिए। आई बालक का साथ दिए पीर मेरे, और जी बुलाऊंगा जी आना पड़ेगा तने, आओगा, आओगा ना? चल ठीक है, हो गंगा स्नान। अरे बैठ जाओ, बैठे बैठे मारो, बैठे बैठे। ए, बैठा रह ना। बैठ जा भाई, बैठ जा। चांदनी चौक गणेश जी, राम राम। राम राम। सुनो भाई, एक तो या बीरबानी तारी, जय हो। एक ये मरघट की कालका, जय हो। और एक यो बालक के रूप में दिखा करता, यो तार दिया। जय। तीन चीज तार दी, तीन में रहेगी। जय हो बाबा। ठीक है, जब पर चप फूल लगा। मत्था टेक लो जी। ठीक है भाई। जय हो बाबा। किसे का घरां का धुकणा पूजणा नहीं। बाबा की। ठीक। जय हो। और सुनो भाई, इनका बूझा पेटा भर गया? हाँ, भर गया जी, भर गया, भर गया। सुनो भाई, बूझा पेटा, बूझा तो मैं आता भी दूंगा और जाता भी दूंगा। हाँ। सुनो भाई, एक यो कालजा पकड़ रखा है, किसका पकड़ रखा है? बूझियो। कालजे में दर्द, हाथ पैरां में दर्द। हाँ, रे, वो है जी। बोला। रे, रे। अरे, आ जा, ठीक है ना? रे बाबा। अब पूछ ले बेटी, आता है सत्ता, अरे, शरीर भारी। हल्का, हल्का। हाँ जी, हाँ, हल्का हो। हल्का हो। मुर्गे की नाड़ तोड़ दी भाई। तोड़ा बाबा। ठीक है? ठीक है। एक कढ़ाई ले लिए भाई। ठीक है बाबा। ठीक है? ठीक। अच्छा भाई, मैं चालूं। अच्छा बाबा। जाओ भाई, बेड़ा पार लगा दिया, 21 दिन में दूसरा खड़ा करवा दिया। ठीक है बाबा। ठीक है? बोलो कुछ विद्र महाराज की जय हो।